संगवारी हो, अभी 8 बज के 50 मिनट हो गए बा। मौसम ला आप मन देख सकत हो कैसे हो गए, पूरा पानी बरसा हो गए हे। अब तब गिरही तैसना हो गए हे बा, है ना। और आज बड़ी भी बनत हे हमर यहाँ, तो ऊपर में बनावत हे सब झन मिलके, है ना। और मैं खाना बनात हव, नहीं गए हवा, एती बर सब्जी चढ़ा दिया, मुनगा आलू के बनत हे। और तुहर मामा बर मैं ह नाश्ता बनात हव, का बनात हव, चलो आप मन ला दिखात हव। एती बर रखिया बड़ी रखा हे बा, तुमा के बड़ी बनात हे। एती दे बड़ा बनात हव। एती मोर तेल गरम हो गया है, चला बना लेत हव जल्दी से। एती भात ला चढ़ा दिए हव, काबर कि 9 बजने वाला है, तेखर ले कति चढ़ा दिए हव। तो चलो फिर बाद में मिलथन, बना लेथन जल्दी से। संगवारी हो, मैं ह नहा धो के एकदम बताओ ना। तैयार हो गया हूँ। एती बर तुहर मामी है बड़ा बनात हे, बड़ा बना के जाही कहिथे, जैसे ना हो बना, खाए से मतलब है, है ना संगवारी हो। अब मौसम ला तो देखते हो आप मन ह, एकदम खराब हो, मोर कान ह बोजा गे हे, पता नहीं पानी घुस गे के का हो गे हे। गरम पानी में नहाए हे भाई, ठंडा पानी में नहीं नहाए हे मैं ह, नहीं तो सर्दी आज हुआ है। भाई तो बर बनात हे, वो तब बोले रोज रोज कहिथे ना, स्वेटर लेके जाए करे के। हाँ, तो नहीं लेके नहीं जा। कल मौसम खुले रहिस हवय, अब आज मौसम ह थोड़ा से ये हो गया है, वो एती बर जेन बन गए तेला मैं खा लेथव, फिर जाना है संगवारी हो काम धाम। नहीं करबे काम त काला खाबे संगवारी हो। तो चला, नहीं जुड़ी। मिलथव मैं आप मन से, नहीं जुड़ा लेकिन का होथे, बात सही कहे हम है, जुड़ना जरूरी नहीं रहे, बात सही होना जरूरी है। बताओ संगवारी, कमेंट करके बताओ मोला। तब तक एखर भजिया कढ़ी बड़ा बनावत हे। बड़ा से टाइम, थोड़ा टाइम लगथे ना, तेखर मंगोड़ी हो। ठीक, तो ठीक है संगवारी हो, मिलथन ना। बदरहा में मन जानबूझ के बड़ी बनावत हे। जानबूझ के कल खुल नहीं कर से बता देते ही झूठ बोल। हाँ, तो कनी खुले रहिस हे गा। एक आध दू दिन ला देखना चाहिए आदमी ला, ओखर बाद फिर बड़ी बनाना चाहिए। बदरहा बड़ी खाही मन। तो मांग लग जाथे तो नहीं बनाए। तो ठीक है संगवारी हो, फिर मैं खा लो, फिर मिलथन। संगवारी हो, ये दे, ये लास्ट बचे हे दे। एती बर पूरा मंगोड़ी बना दिए हव मैं ह, लाल लाल। ये दे, चार ठो फिर बड़ा बना दिए हव। संगवारी हो, अभी 12 बज के 16 मिनट हो गए, हमन ह आ गए हन नहा धो के, खा पी के, है ना। एती बर आगी जलाए हवन, मौसम के हिसाब से पानी हो गिरत हे ना, हाँ। थोड़ा थोड़ा पानी हो गिरत हवय, है ना। अउ तो हमन ह आगी तापत हन, एती बर जला लिए हन, कमचिल मन ला लेके आए हन। ठीक, पूरा एती बर रखे हन, एती बर जला के तापत हन। मजा आथे ना आगी तापे में। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी सुबह के 10 बज के 24 मिनट हो गए हवय, है ना। अउ हमन के नाश्ता पानी हो गया। आज चीला बना रहे हन, है ना। अउ खाना भी बन गए हे। बाड़ी के ना पापा ह पालक भाजी तोड़ के ला रहिस, काबर कि बेंदरा मन पूरा उखान उखान के ना निकाल के फेंक दे रहिस हवय। तहाँ फेर अउ तोड़ के ले आइस पापा ह, नहीं तो फिर बचातिस नहीं के, लेकिन अभी अउ हवय। आते मिट्ठू मन देखा, मिट्ठू मिट्ठू कहत हे, आवाज थोड़ा सा धूप करे हवय, तो एती बर बड़ी मन ला भी सुखो दे, ते सुखात हे, है ना। अउ ये दे, ये वाले ही में सुखात हे। अब वो दिन बनाए ना, परसों बनाइस हे, तेन सुखो दे हन, काबर के थोड़ा बहुत धूप करे तो धूप पड़ जाही कहिके। एती बर पानी गरम होथे नहाए बर, मैं अम्मा बचे ना भी नहाए बर, नहाबो 11 बजे नहाबो, आधा घंटा बाद। ठीक, तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से। एहू मन ला, एकर पिंजरा मन ला धोइस, एहू मन ला नहवाही, नहीं तो नहीं नहवाए ना, ते मन अपने से वो पानी रखे रहिथे एकर ना पिए बर, तेने म अपन चोंच म कर करके छींच छींच के नहा डरथे, पूरा भींग जथे। ऐसे ही मन होशियार। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से। संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 10 बज के 12 मिनट हो गए हे, अउ आज हवय छेरछेरा, त आप मन ला, जम्मो संगवारी मन ला छेरछेरा तिहार के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं, है ना। तो सुबह 5 बजे ले, 4:30 बजे ले किधे, है ना, 4:30 बजे ले स्टार्ट होय छेरछेरा मंगई ह, तेन अभी तक मांगतेच हवय, है ना, 11 बजे तक, 11 बजे तक मांगही। त छेरछेरा तिहार ह नहाक गे, अउ कोन कोन मोर बेटा मन, मोर नाती मन छेरछेरा मांगे ह, तेन ला बताहा, अउ कइसे मांगे ह, तेनो ला बताहा, हैं। त हमरो इहाँ अच्छा छेरछेरा मनइन हे, धूमधाम से, छोटे से बड़े, सियान जवान तक ले। त छेरछेरा मांगे म कोई लाज नहीं हे, बेटी बेटा हो, बड़े बड़े आदमी मन ओ दिना मांगथे, वो मांगेच के तिहार हे वो ह। त द्वापर, त्रेता अउ सतयुग सब म मांगे हे, त ओला देख के अब कलयुग घला म मांगत हे। त राजा बलि ह दान करय, यज्ञ करय, दान करय, त ओला सुनिस त कृष्ण भगवान ह बामन अवतार लेके वो ह मांगे लगिस। अउ कहत हे कि महूँ भिक्षा मांगे आए हँव कहिके, बामन रूप म छोटे से बच्चा बने रहे। त जेन ओकर गुरु रहे बलि के, बलि राजा के, ओह जान गे कि एह कृष्ण भगवान हे, छले बर आए कहिके। अउ कमंडल म बइठ गे। ओ काहे कमंडल धरत हे साधु मन, ओही म पानी जइसे छींच के, ओमन ह श्राप दिही कि आशीर्वाद दिही, ओ पानी ल छींच के देथे ओमन ह। त ओमा बइठ गे, त ओला कृष्ण भगवान जान दिस, त ओला एक ठन काड़ी म अइसे कोचर दिस ना, त ओकर आँखी ह फूट गे, त ओ कलबला के निकल गे ओमा ले। तहाँ ले मांग, तहूँ ला दान करहूँ कथे, त मैं जेन मांगहूँ तेन देबे, अइसे कहत हे, त हव, अइसे कहत हे। अब तीन पइत बोलवा लिस, तहाँ देहूँ, चल मांग, अइसे कह, इतकी बड़ लइका, एको कांटा धान म ओकर झोला भर जाही, अइसे सोचे रहिस होही। त वो तो भगवान हे, छले बर आ रहिस हे, कतका तोर दान दक्षिणा करथस, तेला मैं देखत हँव कहिके। त चल मांग, अइसे कही, त एक पग म धरती ला मांगिस, दूसरा पग म आकाश ला मांगिस, अउ तीसरा बार कहत हे उठा रहे पाँव ला, त राजा बलि हाथ जोड़ के खड़ा होगे, अउ अपन मुड़ ला नवा दिस। त तीसरा पग ह ओकर सिर म हे। त दान देहे के बेरा हिचकिचाए मत करे करा, जेन तुँहर सो बनय, तेन दान पुण्य करे करा। त भगवान भोलेनाथ के पाँव परँव, ओहो माता अन्नपूर्णा सो भिक्षा मांगे हे, छेरछेरा मांगे हे। त अतके कन हे आज के किस्सा कहानी ह। अब कइसे कइसे मनाए हे, का का बनाए खाए हे, तेन ला अपन मामी मौसी लन शेयर करिहा भाई। तो संगवारी हो, अभी 1 बज गे हेवय, है ना, वो अम्मा तैयार वैयार हो गे हे। कहाँ जात हस अम्मा? मैं अपन मितान गाँव जात हँव किरना, नाती होए हे, आज छट्ठी हे, त गाड़ी म तो नइ अमावत रहेन, ननद डेढ़सास सब जाही, काबर के पहिली पुला उहू मन जात हे नेवता, त कई पइत आवय, बाकी ओला जाए के मौका नइ मिलत रहिस हे, त हमू जाबो कहिके सब तैयार होथे, त चरपहिया मंगाए हन, ए दे अब निकलने वाला हन, त हमर संग म चलत उहू मन छट्ठी मनाए, बाजा उजा सब हे, रात भर गम्मत होही। फुल एंजॉय। हाँ, तो चलो मैं दिखाहूँ आप मन ला कौन कौन जात हेवय तेन ला। ठीक है, फाइनली ओमन सब झन निकल गए, तीनों बुआ, पापा, रवि, बड़े पापा अउ अम्मा, है ना? इतके झन गिस? हमन ला नइ लेगिस ना मोगली? हमन ला घर राखे बर छोड़ दे हेवय। तभी तुहर मामा भी आथे, फिर ओहू घर म रही, हमन घर म रहिबो, ओमन चल दिस। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से। हेलो। एक मिनट। रानी, ये यूट्यूब में डलही ना। ओखर कहाँ छूटही? हो। ये पूरा सब जाही ना यूट्यूब में। ये कल पहुंच जाए यूट्यूब में। यूट्यूब में पूरा पेपर छप गया।